عورتیں بھی بیٹھی تھیں جنہوں نے مایوں والے دن حیا کے دل میں خوف بھر دیا تھا۔ حیا خاموشی سے سیڑھیوں کے موڑ پر کھڑی ہو گئی تاکہ کسی کی نظر اس پر نہ پڑے۔ سکندر کا چہرہ سخت غصے سے سرخ ہو رہا تھا۔ وہ ضبط کے باوجود بلند آواز میں بولا، آپ لوگوں کو ذرا سی شرم نہیں آتی کسی معصوم لڑکی کو اس طرح اس کے اپنے ہی شوہر سے ڈراتے ہوئے؟ سلمہ ایک قدم آگے بڑھی، اس کے چہرے پر کسی قسم کی ندامت نہیں تھی۔ وہ بے پرواہی سے بولی، شوہر ایسا ہو تو ڈرنا ہی چاہیے۔ پھر وہ جو دونوں اس حویلی سے ڈر کر بھاگی تھی، ان کا کیا ماجرا تھا آج تک یہ سمجھ نہیں آیا۔ ویسے بھی ہم اس کو ڈرا نہیں رہے تھے، ہم اسے تمہارے ساتھ زندگی گزارنے کے لیے تیار کر رہے تھے۔ سکندر نے گہرا سانس لیا مگر اس کی آواز کی سختی کم نہ ہوئی۔ بھابھی میں آپ کی عزت ضرور کرتا ہوں، لیکن آپ اگر غلط بات کریں گی تو مجھ سے برا کوئی نہیں ہوگا۔ آپ نے مجھے میری بیوی کے سامنے ایک جلاد کے طور پر پیش کیا، یہ بات میں یاد رکھوں گا۔ سلمہ نے طنزیہ ہنسی ہنس دی، جب وہ یہاں سے رات تک بھاگ گئی تھی نا، تو یہ بات بھی سارے یاد رکھیں گے، گاؤں والے بھی، ہم لوگ بھی۔ ابھی تک یاد ہے مجھے سمینا کس طرح پاگلوں کی طرح یہاں سے بھاگ کر گئی تھی۔ پتہ نہیں تم نے اس کے ساتھ کیا کیا تھا۔ تو سب ڈرتے ہوں گے لیکن میں نہیں ڈرتی۔ یہ سنتے سکندر کی آنکھوں میں عجیب سی چمک ابھری، غصے سے اس کی مٹھیاں بری طرح بھنج گئیں، جبڑے سخت ہو گئے۔ ایسا لگ رہا تھا جیسے وہ اگلے لمحے کوئی سخت جواب دے گا، مگر سامنے ایک عورت کھڑی تھی۔ اس نے خود کو روک لیا۔ پورے ہال میں چند لمحوں کے لیے خاموشی چھا گئی۔ حیا سیڑھیوں پر کھڑی سب کچھ دیکھ رہی تھی۔ اسے پہلی بار محسوس ہوا کہ سکندر اپنی صفائی ضرور دے رہا ہے مگر اپنے ماضی کے بارے میں ایک لفظ بھی نہیں بول رہا۔ اس کی خاموشی ہی اس کے خلاف سب سے بڑی گواہی بن چکی تھی۔ اس حویلی میں آخر ایسا کیا ہوا تھا؟ سمینا کیوں بھاگی تھی؟ اس سے پہلے والی بیوی کیوں بھاگی تھی؟ کسی کو حقیقت معلوم نہیں تھی۔ ہر شخص صرف اندازے لگا رہا تھا۔ ہر زبان پر ایک ہی بات تھی کہ سکندر عورتوں کے ساتھ کچھ ایسا کرتا تھا جس کی وجہ سے اس کی دونوں بیویاں شادی کے صرف 2-3 دن بعد اس حویلی سے بھاگ گئی تھی، پھر بعد میں طلاق کا مطالبہ کر دیا تھا۔ سکندر نے مزید ایک لفظ بھی نہیں کہا۔ اس نے ایک سرد نظر سب پر ڈالی، پھر مڑ کر واپس چلا گیا۔ حیا گھبرا گئی، وہ تیزی سے پلٹی، پھر دوڑتی ہوئی واپس کمرے میں آ گئی۔ اس نے جلدی سے خود کو سنبھالا، پھر اسے بستر پر بیٹھ گئی جیسے وہ پورا وقت وہیں موجود رہی ہو۔ چند لمحوں بعد کمرے کا دروازہ کھلا، سکندر اندر آیا۔ اس نے ایک نظر حیا کو دیکھا۔ وہ فوراً سمجھ گیا کہ اس کے چہرے پر وہی خوف واپس آ چکا ہے۔ شاید اس نے کچھ سن لیا تھا، شاید نہیں، ضرور سن لیا تھا، مگر اس وقت اس کے پاس رکنے کا وقت نہیں تھا۔ وہ الماری کے پاس گیا، اپنی گھڑی باندھی، پھر حیا کی طرف دیکھ کر نسبتاً نرم لہجے میں بولا، ناشتہ وقت پر کر لینا، کسی سے زیادہ بات نہ کرنا، خاص کر کے سلمہ بھابھی سے رات کو آئیں تو بات ہوگی، مجھے تم سے کوئی ضروری بات کرنی ہے۔ حیا نے دھیرے سے سر ہلائے، ٹھیک ہے۔ سکندر نے چند لمحے اس کی طرف دیکھا جیسے کچھ اور کہنا چاہتا ہو، مگر پھر خاموشی سے مڑ گیا۔ کمرے کا دروازہ بند ہوا، اس کے قدموں کی آواز آہستہ آہستہ دور ہوتی چلی گئی۔ حیا خاموش بیٹھی دروازے کو دیکھتی رہی، اس کے ذہن میں سوال ہی سوال تھے۔ سکندر آخر حقیقت میں کیسا انسان تھا؟ قصور لوگوں کا تھا، قصور اس کا تھا، یا اس پوری کہانی میں کوئی ایسا راز چھپا تھا جس سے ابھی تک سب بے خبر تھے؟ سکندر صبح ہی حویلی سے نکل گیا تھا۔ اس کا رخ سیدھا ان زمینوں کی طرف تھا جہاں جمال کام کرتے تھے۔ انہی زمینوں کی وجہ سے دونوں کی پہلی ملاقات ہوئی تھی، پھر قرض کا معاملہ سامنے آیا تھا، آخرکار اسی قرض کے بدلے میں رشتہ طے ہوا تھا۔ جمال دور سے سکندر کو آتا دیکھ کر گھبرا گئے، فوراً اپنے کپڑے درست کیے، پھر احترام میں کھڑے ہو گئے۔ سکندر ان کے قریب آ کر رکا، پھر نہایت سنجیدگی سے بولا، آپ نے مجھ سے ادھار لیا تھا، اس کے بدلے میں رشتہ ہوا ہے، لیکن میں آپ کو یہ کہنا چاہتا ہوں کہ آپ کو ڈرنے کی ضرورت نہیں ہے، کسی بھی حوالے سے آپ میرے لیے محترم ہیں۔ یہ سنتے جمال نے بے اختیار دونوں ہاتھ جوڑ دیے۔ سکندر نے فوراً آگے بڑھ کر ان کے ہاتھ نیچے کر دیے، پھر پرسکون لہجے میں بولا، مجھے حیا کے بارے میں ایک بات جاننی ہے، کہیں آپ نے اس سے پہلے اس کا رشتہ کہیں اور تو نہیں کیا تھا؟ جمال کا چہرہ ایک دم پریشان ہو گیا، وہ گھبرا کر بولے، کیوں بڑے صاحب، کوئی بات ہوئی ہے کیا؟ سکندر نے فوراً نفی میں سر ہلایا، نہیں کوئی بات نہیں ہوئی، بس مجھے جاننا تھا۔ جمال نے ایک لمبی سانس لی، پھر آہستہ آہستہ بولنے لگے،
नहीं साहब, मेरी बीवी जब से इस दुनिया से गई, हया बेचारी बिल्कुल अकेली हो गई, बस चुप चुप रहने लगी। मैं चाहता था कोई कारोबार करूं, हम लोग गांव से चले जाएं, क्योंकि यहाँ इसकी माँ की बड़ी याद आती थी, मगर ऐसा हो न सका। कारोबार भी डूब गया, मैं आपके पैसे भी वापस न कर सका, फिर ये सब कुछ हो गया। वो चंद लम्हे खामोश रहे, इनकी आवाज मजीद भर गई। मेरी बेटी तो बड़ी मासूम है साहब जी, ऐसे किसी बात का पता नहीं है। मेरा इरादा अभी इसकी शादी करने का भी नहीं था। मुझे 2-2.5 साल बाद इसकी शादी करनी चाहिए थी। आपसे क्या कहेंगे? कहेंगे भी तो क्या, गुस्ताखी होगी। बस एक गुजारिश है, इसका ख्याल रखिएगा। सिकंदर चंद लम्हे खामोश खड़ा रहा। इसे साफ महसूस हो रहा था कि एक मजबूर बाप अपनी बेबसी छुपाने की कोशिश कर रहा है। इसने निहायत एहतराम से कहा, फिक्र न करें, आपकी बेटी अब मेरी बीवी है, मेरी मनकूहा है, मैं इसका ख्याल जरूर रखूंगा। जमाल ने नम आंखों से इसकी तरफ देखा, फिर खामोशी से सर झुका लिया। दूसरी तरफ हवेली में हया अपने कमरे में बैठी हुई थी। सिकंदर जाते वक्त से खास तौर पर समझा कर गया था कि सलमा भाभी से ज्यादा बात न करना। हया का भी यही इरादा था, मगर कुछ देर बाद कमरे का दरवाजा खुला, सलमा अंदर दाखिल हो गई। अंदर आते इसकी नजर सीधी बिस्तर पर गई, जैसे वो किसी खास चीज को देख रही हो। फिर इसने हया की तरफ देखा, क्या बात है, कोई बात हुई है? अगर कोई बात है तो बता दो। हया ने आहिस्ता से नफी में सर हिलाया, नहीं कोई बात नहीं हुई भाभी, सब ठीक है। हया की आवाज हमेशा की तरह बहुत धीमी थी, इतनी बारीक के सुनने वाले को पूरी तवज्जो देना पड़ती थी। सलमा ने चंद लम्हे से देखा, फिर मुस्कुराकर बोली, एक काम क्यों नहीं करती हो तुम? हवेली घूम लो, बहुत बड़ी हवेली है हमारी, ऐसे ही इसे नौलिखा हवेली नहीं कहते। एक दिन में तुम पूरी हवेली घूम भी नहीं सकती। दूसरी तीसरी मंजिल पर जाओ, वहां से नजारा बहुत खूबसूरत नजर आता है। वो चंद लम्हे रुकी, फिर जैसे अचानक इसे कुछ याद आया। हाँ, तय खाना जरूर देखना। हया ने हैरानी से इसकी तरफ देखा। यहाँ तय खाना भी है? वो किस लिए? सलमा के होंठों पर अजीब सी मुस्कुराहट आ गई। ये तय खाना तो सिकंदर ने बनवाया था, पहले नहीं था, दुश्मनों को कैद करने के लिए। फिर अपनी पहली दूसरी बीवी को भी वहीं कैद करना चाहता था, मगर वो बेचारियां भाग गईं। अब तुम देख लेना तय खाना, क्या पता कल को तुम्हें भी वहीं रहना पड़ जाए। ये सुनते हया की आंखें खौफ से फैल गईं, इसका चेहरा जर्द पड़ गया, होंठ बेख्तियार कांपने लगे। वो एक लफ्ज भी ना बोल सकी। सलमा चंद लम्हे इसका डरा हुआ चेहरा देखती रही, फिर जोर से हंस पड़ी। ऐसा लग रहा था जैसे वो जिस मकसद के लिए आई थी वो पूरा कर चुकी हो। अगले लम्हे वो मुड़ी, कमरे से बाहर निकल गई। दरवाजा बंद होते पूरे कमरे में एक बार फिर खामोशी फैल गई। हया बिस्तर पर बैठी सामने बंद दरवाजे को देख रही थी। इसके जहन में बार बार सिर्फ एक ही लफ्ज गूंज रहा था, तय खाना। सलमा के जाने के बाद हया काफी देर तक इसी जगह बैठी रही। इसके जहन में बार बार वही अल्फाज गर्दिश कर रहे थे कि तय खाना सिकंदर ने बनवाया था दुश्मनों को कैद करने के लिए, फिर अपनी पहली और दूसरी बीवियों को भी वहीं कैद करना चाहता था। इसकी आंखों के सामने एक अजीब सा मंजर बन रहा था, जिसमें वो खुद इस अंधेरे तहखाने में बंद थी और बाहर से एक भारी दरवाजा बंद हो रहा था। वो फौरन उठ खड़ी हुई, दिल में खौफ मौजूद था, मगर इस खौफ के साथ एक जिद भी पैदा हो चुकी थी। वो खुद से कहने लगी कि आखिर कब तक वो दूसरों की बातों पर यकीन करती रहेगी। अब इसकी शादी हो चुकी थी, वो कोई छोटी बच्ची नहीं थी जो हर बात सुनकर डर जाए। अगर सिकंदर के बारे में इतनी बातें हो रही हैं तो इसे हकीकत जानने का हक था। वो आहिस्ता आहिस्ता कमरे से बाहर निकली। हवेली का अंदरूनी हिस्सा पहले से भी ज्यादा खामोश लग रहा था। लंबे बरामदे खाली थे, दीवारों पर लगी पुरानी तस्वीरें जैसे खामोशी से इसे देख रही थी। हया के कदम खुद ब खुद आहिस्ता हो गए। इसे याद आया सिकंदर ने कहा था कि किसी से ज्यादा बात न करना, खास तौर पर सलमा भाभी से, मगर अब वही बात इसे वहां तक लेकर जा रही थी जहां शायद इस हवेली का सबसे बड़ा राज छुपा हुआ था। वो सीढ़ियों की तरफ बढ़ी। पहली मंजिल पर खामोशी थी। दूसरी मंजिल पर पहुंचकर इसे एक लंबा रास्ता नजर आया जहां आखिर में एक पुराना सा दरवाजा था। वो चंद लम्हे रुक गई, दिल तेजी से धड़कने लगा। क्या वाकई सलमा सच कह रही थी, या फिर वो सिर्फ इसे डराना चाहती थी? हया ने खुद को मजबूत किया, फिर आहिस्ता आहिस्ता आगे बढ़ी। दरवाजा पुराना था मगर मजबूत दिखाई दे रहा था।
इस पर जंग लगा हुआ था। करीब जाकर देखा तो दरवाजे के पास दीवार पर पुराने निशान मौजूद थे, जैसे कभी यहाँ बहुत अरसे तक किसी चीज को घसीटा गया हो। हया के हाथ ठंडे पड़ने लगे। उसने अपना हाथ दरवाजे पर रखा। इसी वक्त अंदर से हल्की सी आवाज आई। वो फौरन पीछे हट गई। कमरे में कोई मौजूद था। यह शायद सिर्फ इसका वहम था। इसने चंद लम्हे इंतजार किया, फिर दोबारा दरवाजे के करीब गई। अंदर से कोई आवाज नहीं आ रही थी। हया ने आहिस्ता से दरवाजा धकेला। दरवाजा चिड़चिड़ाता हुआ खुल गया। अंदर मुकम्मल अंधेरा था। वो चंद लम्हे वहीं खड़ी रही, फिर मोबाइल की रोशनी जलाई। सीढ़ियां नीचे जा रही थीं। यही तय खाना था। इसका दिल जोर जोर से धड़कने लगा, मगर वो वापस नहीं गई। वो आहिस्ता आहिस्ता नीचे उतरने लगी। हर कदम के साथ अंधेरा बढ़ता जा रहा था। नीचे पहुंचकर इसे एक लंबा सा कमरा नजर आया। वहां पुरानी चीजें रखी हुई थीं, कुछ लकड़ी के संदूक, कुछ पुराने सामान, दीवारों पर नमी के निशान। हया ने इर्द गिर्द देखा। ये जगह खौफनाक जरूर थी, मगर ऐसी नहीं थी जैसे सलमा ने इसे बताई थी। वो मजीद आगे बढ़ी। एक तरफ एक बंद दरवाजा था। इस दरवाजे पर पुराना ताला लगा हुआ था। हया की नजरें इसी पर रुक गईं। क्या इसके पीछे कुछ था? वो आहिस्ता आहिस्ता इसके करीब गई। जैसे ही इसने हाथ बढ़ाया, अचानक पीछे से कोई आवाज आई। हया के जिस्म में सुनसनी दौड़ गई। वो आहिस्ता से पलटी। अंधेरे में कोई साया सा नजर आया। इसका सांस रुक गया। वो चंद लम्हे से देखती रही, फिर खौफ से इसके मुंह से चीख निकल गई। वो जोर जोर से चीखने लगी, कौन है? कौन है वहां? इसकी आवाज तय खाने की दीवारों से टकराकर वापस आने लगी। वो पीछे हटने लगी, मगर अचानक इसका पांव फिसला। इससे पहले कि वो जमीन पर गिरती, एक मजबूत हाथ ने इसे थाम लिया। हया ने आंखें बंद कर ली। से यकीन हो गया कि सलमा की बात सच थी। यहाँ कोई था, कोई ऐसा जिससे वो बच नहीं सकती थी। वो मजीद खौफ से चीखने वाली थी कि एक मानूस आवाज उसके कानों में पड़ी। हया। ये आवाज सुनते वो साकित हो गई। ये सिकंदर था। हया ने आहिस्ता आहिस्ता अपनी आंखें खोली। सामने अंधेरे में सिकंदर खड़ा था। इसके चेहरे पर गुस्सा नहीं था, बल्कि हैरत थी और कुछ ऐसी परेशानी जो हया ने पहले कभी इसके चेहरे पर नहीं देखी थी। हया चंद लम्हे तक इसे देखती रही, फिर फौरन अपना हाथ इसके हाथ से छुड़ा लिया। इसका चेहरा खौफ से सफेद पड़ चुका था। सिकंदर ने गहरी सांस ली, फिर धीमी आवाज में बोला, तुम यहाँ क्या कर रही हो हया? हया के पास फौरन कोई जवाब नहीं था। इसके होंठ हिले, मगर आवाज ना निकली। इसे समझ नहीं आ रहा था कि वो क्या कहे। क्या वो बता दे कि सलमा भाभी की बातों ने इसे यहाँ तक पहुंचा दिया था? क्या वो बता दे कि वो इस हवेली के मालिक से ज्यादा इस हवेली के राजों से खौफजदा हो चुकी थी? सिकंदर ने इसके चेहरे को देखा तो समझ गया कि ये सिर्फ तजस्सुस नहीं था, इसके पीछे कोई वजह थी। वो आहिस्ता से बोला, तुम्हें किसी ने कुछ कहा है? हया ने नजर झुका ली। कुछ लम्हे खामोश रहने के बाद उसने धीमी आवाज में कहा, भाभी ने कहा था तय खाना देख लेना। सिकंदर का चेहरा एकदम बदल गया। इसे नजर उठाकर ऊपर की तरफ देखा, जैसे इसे पहले ही अंदाजा हो गया हो कि बात कहाँ से शुरू हुई है। फिर वो वापस हया की तरफ मतवज्जो हुआ, इन्होंने तुम्हें क्या बताया? हया खामोश रही। सिकंदर ने इसकी खामोशी देखकर मजीद सवाल नहीं किया। वो सिर्फ इतना बोला, चलो यहाँ से। हया ने एक लम्हे के लिए इस जगह को देखा, फिर सिकंदर के साथ चल पड़ी। दोनों खामोशी से सीढ़ियां चढ़ने लगे। हया के ज़हन में बहुत से सवाल थे, मगर सिकंदर के चेहरे की संजीदगी देखकर वो कुछ पूछ नहीं पा रही थी। ऊपर पहुंचकर सिकंदर रुक गया। इसने हया की तरफ देखा, तुम्हें यहाँ अकेले नहीं आना चाहिए था। इसके लहजे में गुस्सा नहीं था, मगर फिक्र जरूर थी। हया ने पहली बार हिम्मत करके पूछ लिया, लोग आपसे इतना क्यों डरते हैं? सिकंदर चंद लम्हे खामोश रहा। ये सवाल शायद वो सुनने की तवक्को कर रहा था, मगर जवाब देने के लिए तैयार नहीं था। वो खिड़की के पास